छत्तीसगढ़। त भाई लोग हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव सब बने बने अउ मस्त होहू। त भाई लोग हो, आज के वीडियो में हमन जानबो हमर छत्तीसगढ़ के मशहूर एक्टर करण किरण चौहान के बारे में। जी हाँ संगवारी हो, जेमन हमर छत्तीसगढ़ में रातों रात ऐसे वायरल होइस हे, ऐसे वायरल होइस कि मतलब पूछो झन भाई। मतलब एमन ला खुद पता नहीं रहिस हे कि हमन वायरल हो जाबो। त भाई करण किरण के कुछ ही साल पहिली एक गाना आए रहिस हे, जेमा किरण चौहान ह रातों रात वायरल हो गे। अउ वायरल होए के बाद भाई हमर छत्तीसगढ़ में करण किरण मन ला काफी ज्यादा पहचान मिलिस हे, जेकर वजह से आज हमर छत्तीसगढ़ में टॉप एक करण किरण चौहान। करण किरण चौहान हमेशा भाई बहिनी डांस वाला ही वीडियो बनाथे, मतलब कि हमेशा दोनों भाई बहिनी ही डांस करथे। तो भाई करण किरण बात की खासियत ये है कि मतलब की बोलना, मतलब हर बात में मतलब की बोलना। तो ये वीडियो क्लिप आप मन देख सकथव। हमन के मतलब डांसिंग, तो मतलब कि मतलब बचपन में मोला बहुत ज़्यादा शौक रहिस डांस करे के। मतलब जो मोर बड़े बहन हे सुमन चौहान, वो भी पहले मतलब ऐसे ही छोटे मोटे कंपटीशन में जाए, मतलब गांव में जैसे प्रोग्राम होथे, तो मतलब कि मतलब की बात बोलना बार बार के किरण के आदत हो चुके हे। जी हाँ संगवारी हो, महू कई ठो ऐसे बात हे जेला मैं ह बार बार बोलते रहिथव, जैसे कि मैं ह संगवारी हो बार बार बोलते रहिथव। तो भाई लोग हो, कई लोग के मन में ये सवाल उठत होही कि करण किरण भाई बहिनी होके ऐसे डांस करथे त का फील होथे, मतलब भाई बहिनी डांस करथे त नर्वस टाइप के फील होथे कि कैसे होथे? एकर जवाब करण किरण ह बहुत ही अच्छा दिस हे। तो आप मन ये वीडियो क्लिप में जरूर देखो। नहीं हुआ है अभी तक। बाकी मतलब ऐसे कुछ रोमांटिक सीन्स होते हैं तो थोड़ा सा ऐसे ही मतलब भाई बहन होने के नाते। हाँ, बस थोड़ा सा ऐसे होता है, बाकी हो जाता है। तो संगवारी हो, करण किरण चौहान ला हमर छत्तीसगढ़ में कोन ह नहीं जाने। कुछ ही समय पहली, मतलब कुछ साल पहली, हमर करण किरण चौहान के एक गाना वायरल होए रहिस हे, जेमा किरण चौहान ह काफी ज्यादा डांस में वायरल होइस हे। तो भाई किरण बेबी के डांस ह ऐसे वायरल होइस हे, जे ह हमर छत्तीसगढ़ में किरण बेबी ला काफी ज्यादा पहचान दिस हे। जेकर बाद भाई करण किरण छत्तीसगढ़ी कई ठो गाना में बैक टू बैक डांस करिस हे, काफी सारा एक्टिंग करिस हे। एकर बाद करण किरण ला हमर छत्तीसगढ़ में काफी ज्यादा पहचान मिलिस हे। अउ ये मन हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 मशहूर कलाकार में से एक हो गए। तो भाई लगातार मेहनत करे के बाद करण किरण चौहान के इंस्टाग्राम में काफी अच्छा फॉलोअर्स हो गए हे। करण किरण चौहान कोचई के पान, किरण के मया राजा रे अउ भोजपुरी के काफी सारे गीत अउ संगीत में एमन अपन अभिनय दे चुके हेवे। करण किरण चौहान आज के डेट में एक उभरता कलाकार हरे। एकर मन के सोशल मीडिया के बात किया जाए तो करण चौहान के अकाउंट में लगभग 182,000 के आसपास फॉलोअर्स हे अउ किरण के अकाउंट के बात किया जाए तो लगभग 286,000 के आसपास एकर फॉलोअर्स हेवे। तो भाई लोग हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहो। अउ अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख देहो। तो चलो भाई हो, मिलथन एक नया वीडियो में।